ननंद डाकई जानी गो ना पार जानी ना पार सुनी मला मरुआ मुखाए अरुआ गो मुखाए अरुआ उस न खाइले मोरा उस न खाइले मोरा पेट टाणुछि हे खमारुणी बोली मते सुरथर साग भजा खाइले लागिब मजा खाइले लागिब मजा सुरथर साग भजा खाइले लागिब मजा खाइले लागिब मजा घासेडीर टोका देखी आखि मारुछि रे खमारुणी बोली मते आनिछि मंदिया जाऊ ततला रे हाउ हाउ ततला रे हाउ हाउ तोराणी भागी की बुणा पेट पिउछु रे खमारुणी बोली मते मो पद्मिनी जाति रे मुखेलुणी पद्मनाड़ा दुई दिन जाउछि रे खमारुणी बोली मते झाड़ा जीव आइरे राजरा पहिलार पोबर रगिया बुझी रगिया पांच हातिया किए डाकुछि रे पछारी बिपी लगायो बिपी लगा पछारी अरे बिपिली बाड़ी पड़ा हां ए बुढ़ी बा क्या हट किए डाकिला रे मते এই সেপটে বসে ডাকিলা সে किए पातुआ ताको तो काटी देले दिखलो मांस हरिबनी केना से डाकिला कार ऑफिसर बनाइला अरे बुढ़ी मां क्या तू की चाकरी कर तू की নাই মোর ডবল মাইব हैं সিয়াড় করে 400 করা হবে তো যে ফোন করলি 400 कराबो तो सही में তাকর তলি আনি কমিলে 3 দিন হেলা हां যে বলে আমার সব আছে লঙ্গল আছে জমিও সব আছে 400 লোক हां किए जीव 400 करेगो আমার বড় বিলাজি রে निकमा आठटा तो पड़ी ताको आठटा गोटे रे खेली नहीं ए बड़ যা তোর কিদার বলি তুমি আছে कला आठटा पिउची से रांड को साधारण भाबे ना से ता डोरी बोलगा न पिले हाथ धरुची बुझिलु রাতি যারা প্রবল ঘটছতি हां जोर जरा कटुसंती প্রবল ঘটছতি हां राती रे सोसंती दिन रे सोसंती খাই পিকি हां तथापि आउरी दउरी तो আচ্ছা হও ହେଲା ହାଇଲା ଏ ଆଣ୍ଡମାନେ କିଏ ଡାକିଲା ପଚାରିଲ ডাকিলা সেপটে সে ধান রুয়া ডাকিছি এই সেপটে কহিলা ধান রুয়া ବି ହବ କେମିତି ସେ ଡାକିଲା ପଖାଳ ପଖାଳ ନେଇକି ଆସିବେ ନା ନାଇଁ ପଖାଳ ପଇସା ଦେଇଥିଲି କହିଛି ପଇସା ଦେଇଥିଲି କି କହିଲା ଦେଇଥା 4 ମାସ ହେଲା ବୋଲି କାହା ଟଙ୍କାଟେ ବାବୁ ତ ନାହିଁ ସେ କଣ କରିବ ତାର ଦରମା ମିଳିନି ଚାକିରି କରିଛି ପବନ ଠେଲି ହେଉଛନ୍ତି ସେଠି ଯାହା ସେଇ ଯେ ବାବୁକୁ ସେ ଠେଲି ହଉଛି ଆରେ କି କମ୍ପାନୀ କି ଚାକିରି କରିଛି କି ଚାକିରି କରୁଛୁ ରେ ରହିଜଳା କଣ ପଚାର ତମେ ପଚାର କଣ କହିଲେ ପେଣ୍ଟର କାଇଁ ତମେ କଣ ରେଡିଓ ବ୍ୟାଟେରୀ ପଡୁଥିବ କେତେ ସାଇଜ ଏଇଟା ବ୍ୟାଟେରୀ ନା ଆଉ କଣ କହୁଛ ମୋ ପାଖରେ ଅଛି ଭଲ ଭଲ ବଢିଆ ମୋର ଚାର୍ଜ ଭଲ ଲଉଥିବ अरे पांचा दिया कौन है किए कहूची बिस्किट चाकरी बिस्किट कंपनी भाई हमर चाकरी करछि
କି ଚାକିରି ବିସ୍କେଟ କଣ କରୁଛି ହାଁ କଣ ବିସ୍କେଟ ତିଆରି ହେଲା ମୁଁ ଖାଉଛି ତତେ ମରଣ ହଉନି ଆରେ ସେମାନେ କାଇଁ ଡାକିଛ କହ କଣ ଖାଇବାକୁ ଦେଇଛ କି ନାହିଁ ସେ ଆସିଲେଣି ଧାନ ରୁଆଇବେ ଆରେ କହୁନ କହୁଛି ପଖାଳ ତୋ ମା ଘଇତା ବରର ଗିଆ ପଖାଳ କହୁଛି କୋଇଲା ଭଳିଆ ଦେଇଥିଲୁ ମତେ ହାଁ ଆଉ ମାଣ୍ଡିଆ ଯାଉ କୋଉ ମାଣ୍ଡିଆ ଯାଉ ସେ କହୁଛି ମାଣ୍ଡିଆ ଦେଇଥିଲା ମାଣ୍ଡିଆ ଯାଉ ନା ତତେ ତମ୍ପା କରିକି ଦେବି ପୁଅ ଖାଇବୁ ଆରେ ପଦ୍ମପତ୍ର